डांगर के भी एक बार लठ मार दे ना, वो उस जगह दोबारा कोन जावे। तू कौन से जिनावर है? तेरे ते 100 बार नू कह दी, इन कापी किताबां ने फूक दे, घर का लखण ला ले, किमे काम धंधा सीख ले, ब्याह लावे लाग रहा है, तेरे पल्ले नहीं पड़ती। मन्ने घर का सारा काम आवे माँ। रही बात ब्याह की, ब्याह थारी मर्जी ते होवे, ना कि मेरी मर्जी ते। मैं तो नुए पढ़ूंगी, मैं अपनी पढ़ाई ना छोड़ूं। अच्छा, इब इस घर के फैसले तू करेगी, तू हमने बताओगी के होगा और के नहीं होगा, और बड़ी होगी के तू इब? माँ, मैं आपके आगे हाथ जोड़ूं, मन्ने आप तो मेरी माँ का दर्जा दे रख्या है, मेरे गेल नू ना करो, मेरी मन की समझो, मैं पढ़ाई करना चाहूँ हूँ। ड्रामेबाज, सारी हाण बस यही नौटंकी करती रहे के तू, हैं? माँ, एक बात बताऊं, ये वो चिकना घड़ा है जिसके ऊपर कितने पानी गेर ले, जागा वो नीचे ही। बेशरम मिट्टी की सै या, इसकी माँ तो मरगी, म्हारी छाती पे इसने छोड़गी। हाँ भाभी, यही तो बात है कि मेरी माँ मरगी, अर जो मन्ने माँ समझी थी, वा कदे मेरी माँ बण ए ना पाई। उसने तो हमेशा सौतेली आला बर्ताव करा है ना म्हारी गेल। तू के चाहवे कि मैं भी मर जा, मेरे बाळकां ने तेरे बराबर कर दूं? नू चाहवे तू? ना माँ। ना तू कहती हो, साबत कुणबे ने घोळ के सल्फास दे दूंगी। एक बात बता दूं, या थमने मार के मरेगी, मन्ने बता दी। दिख गया मन्ने। ठीक रहेगा। दिख गया मन्ने ढंग। या सीधी सीधी बात तो कोन समझे, इसते अपने हिसाब ते समझानी पड़ेगी। माँ, लातां की भूत सै या, बातां ते कोन माने। और मन्ने बेरा है इसका के राज करना, के राज करना इसका। इसने जिंदगी बर्बाद कर दी हमारी। लेके और किताब ने ठा के बैठ जाएगी बस। कान खोल के सुन ले छोरी, आज के बाद में अगर मन्ने तेरे हाथां में ये किताब दिखी ना, तो मटिया तेल गेर के तेरी किताबां ने अर तेरे हाथां ने दोनों ने फूक दूंगी। इतने ना ये बेचारी से उनका ड्रामा मत ना करया कर। जो बेरा ना इस पर कितना जुल्म ढाण लाग रहे हैं हम। काम के हाथ लगावे कोनी बेशरम किते की। ले जा इसने और काम के ले जा खींच खींच के। देख ले माँ, किस तरह चली गई अड़े ते। इसने तो आज मैं ही देखूंगी। सही कहा किसे ने, ऊत का जूत यार होवे है। ठीक है, जब तक या नहीं पिट लेगी ना, ये छोरी मानने ही कोन्या। मैं सोचूं थी चुपचाप 11 आदमी बुला के धक्का दे दूं, लेकिन या मानने कोन्या। इसकी दही मसाला मांगे रही है। इन पाणी आळां का भी कोई टेम कोनी। ले, नलके आगे, नलके आगे। ये नलकी बिछाई दी, घूंट को आओ ना। वहाँ खेत में कौन आ रहे हैं? कोई मासी करण लाग रहे हैं। खेत में हर आ रहे होंगे कोई, तन्ने के लेणा है, पड़े रहण दे। म्हारे खेत में फीता फाता हा मारण लाग रहे हैं। अरे होंगे कोई सरकारी, आप ने के करना है, मार के फीता चले जाएंगे, खेत ने ठा के थोड़ी ले जाएंगे। तो ठा के तो ना ले जां, बेरा तो पाटणा चाहिए ना। मन्ने तो ना पूछी, बोले अब तेरे बाप ते बात करिए जाके, धमका भेज दिया मैं तो। अरे मन मैं तो उनके सिर हो गया हूँ, तो लड़ाई करूँ था। लड़ाई के खातर करे था, बावली बूच, 100 आ जाए कोई, फिर? कोई आपका किल्ला न पुआंदा हो, और उड़े तो वो अपना पत्थर दब रहा है, उड़े तो नाप देंगे। तो गांव वाला सरपंच भी था दीपू, इसने भेजा मैं तो बोला, तेरे बाप तै बात कर ले भाई, इनका क्यों सिर हो रहा है? अम्बा सर, सरपंच का फोन आ लिया, न्यू बोल्या वो रलदू सै ना, वो आपका किल्ला पैमाइश करवावै सै, उसका दब रहा होगा थोड़ा बहुत, तो पटवारी पटवूरी आ रहे होंगे। छोड़ दे ना, तन्ने के करना है? के हो गया? नू कह सै को खेत में फित्ता फात्ता मारे सै, वो रलदुआ किल्ला दब रहा था, हैं, वो आपकी नपवाई करांदा होगा, तो वो तो पटवारी, तहसीलदार, नायब तहसीलदार आवेंगे। सरकारी काम तो करण आवेंगे। तो म्हारे किल्ले में क्यों आओगे रलदू वाले? अरे पागल, बेरा कोनी। अरे बालक सै वो, जो किल्ला पत्थर हो सै ना, वो अपना किल्ला के कूण में गड़ रहा सै। उड़े तो नपाई शुरू होगी, बेल गेरेंगे। इसने कौन समझावे? तो इन्हें बेरा तो कोनी, अनपढ़ ने। इस बात ने छोड़ दो। के? ये तो ढल के बात करया करे। हाँ। रिश्तेदार का फोन आया था, गोद भरण खातर आऊंगे नन्ना की। बावली बूच होता मैं। तो बावली बूच क्यों था? आड़े गेट तै भीतर नहीं आ जाएगा को, पहले बताऊं। अच्छा, तू घणा लाट सै, घर तेरा सै के मेरा? घर न कोन बड़न दे, यो बच्चा घर न कोन बड़न देगा। तेरी हिम्मत किस तरह हुई ये बात कहने की? तो एक काम करिए बाबू, यो घर तेरा है ना, तो इस घर ने भेजिए उनके गेल्या, नैना नहीं जाएगी। जा पण ली पाया गया ना मैं, तन्ने भी सूट पराया चलदा कर दियो ना गल्ला है, कदे टोरी बनता हो। भाई, इन दोनों भाण भाइयां ने ना कसम खा रखी है कि तू और तेरे बाबू जो भी काम करोगे, इनने लिकड़े तोड़ने ही तोड़ने। माँ, लिकड़े ना तोड़ते, उसकी जिंदगी का सवाल है। और 2 ही 3 साल की तो बात, उसकी जिंदगी बन जाएगी। देख, मैं तो ना पढ़ पाया, ना कामयाब हो पाया। तमने बेरा है, मेरे माँ बाप का सपना था। ये एक बात अरे तो तने बेरा पढ़ पाया, कामयाब ना, पाया। डटे। गिला कर तू। अरे मन्ने पूछण दे। डटे, एक बात बता, छोरी तो राजा महाराजा के भी घर ने कोनी खटाई, अपने किस तरह खटा जाएगी? जब वो तो ब्याहनी पड़ेगी, आज नहीं तो तड़के। हमने भूंडी भुंडी ना लागती। हाँ। इतना बढ़िया घर बार है, 40 किल्ले हैं छोरे के। तो काकी, एक बात बता ना, 40 किल्ले वाला फेर भी मिल जाएगा। अरे भाई, इसकी उम्र 19 साल की सारी हुई है, और सरकार भी न्यू कही 21 साल की करके तो भाई, 30 साल की नै कोई 40 किल्ले वाला ना ओटे। उतरा काम कर ले जाके, ओ भाई, जा। 2-3 साल की बात सै भाई, अरे तू समझ जा। अरे तू क्या समझ जा, गवर्नमेंट भी 18 साल की बालिग कर दे सै। 21 साल की बाबू। रहण दे, 21 साल का कानून ना समझाओ मन्ने। किताब न्यारी सै, यो समझावेगा। जा अपना, जा खेत का मार गेड़ा। अपना काम कर ले, समझ गया? इब उन्हें ना हट जा फोन करे, थारे आगे हाथ जोड़ूं मैं। अरे नाट रे सां, वो म्हारा काम सै। तन्ने तो राजी और होना चाहिए, अक तेरी भाण नै ब्याहण लाग रे सां। तो इसके समझ में ना आंदी या बात है। लागे थारे समझ में आवे कोनी। और क्या मचाओ तुम तो सारा कुणबा। रिक्वेस्ट मन्ने कर ली, प्यार तो मैं बोल लिया, पहले छो में भी आ लिया। इब और क्या मैं करना पड़ेगा? बुलाओ उनने। पुलिस नै और किमे ले आओगा यो? बन रहा टोरी। जिब न्यू कह दी काम कर ले जाके नै। अरे ओए। पिटेगा संजय, मान जा तू। तू पिटेगा? हाँ। मन्ने पीट तू लाख बै, थारी मार खा लूंगा, लेकिन मेरी भाण न्यू कोन जाण दूं इस घर तै। इनका धक्के मार के काढ दे दोनों भाण भाइयां नै। अरे करवाना है। मैं सोच रहा सूं, अक रहण दे, रहण दे। हाँ, टूक क्यों खा लेना भाई न्यू के? वो ना खांता, अपना कफन अपनी गेल्या ले हांडूं, थारे बस जो होना वो कर लियो। अच्छा, नाज खारा लगण लगे इतने? लागण लग गया। हाँ, तो पिन्नी को पास करे छोरे। तेरे मैं कुछ ऐसे रैपटे मारूंगा टिंगरे। यो तू तो को जाड़े। तम सारा कुणबा अपना एडी तो चोटी थी जोर ला ले और मेरे पे हाथ ठा दिखाओ, बहुत होगी थारी। हाथ नहीं, तेरा जी नै काट दूंगा। काट दे। हो रहा है? काट दे। काट दे। तू काट दे, तेरे बाप तो उल्टा बोलण लाग रहा। हाँ। क्यों पिटे है, मान जा तू। तू पिटेगा? मैं माना नहीं है ना, तेरी टटू भी। अरे ओए। पटांग दूंगा। ठठेरा है तो ठठेरा। छोरा, चुप हो जा। कुत्ता, ठीक है। ओए, कर जाओ। डट जा। ओए, अरे यो तो बेशरम सा, तू क्यों बेशरम हो सा? क्या है? अरे, टिंगरे। यार, दो लंबरी। मैं कुछ, मैं कुछ, डट जा। ये घटिया तो मैं। मैं कुछ। सारा कुणबा घटिया। डट जाइए। खा गया। डट जाओ यार। ओए, मैं कुछ तेरा एक मारूंगा रे, कचरा यार ते। चप्पल लेण दे। तू भीतर में जा रे। चप्पल लेण दे अपनी, दूर हो। चप्पल बड़ के तेरे पुंदड़ में। अरे, अरे, गौतम टण ला रे बिना काम के। शर्म कोनी आवे? ये कितना बेशरम हो रहा है। भीतर खोए जा, ले जाना, सिर पाड़ दूंगा। अच्छा, पाड़ न ले, मैं खड़्या। पाड़ देगा शर न यो। सरा। करके देख बाणा। जिस कफन की बात कर रहे हैं, मत रात दस सारा दे। अरे, बेटा, चार जन है। इसका शर्म लिहाज कोनी। मेरे कान पत्थर पाड़े हैं। हाँ। अरे, इसका शर्म ना लिहाज ना होए, तू रहण दे। इसका तो बेकार सै यो तो। सरा किसी लिहाज कोनी। हैं, पाल्या पोस्या, सब किम करे इसका, अरे म्हारे सामी हो है। सांप तै दूध प्याण का भी जाओ है। और? डसन लग गया ना? ये डाल का कुबीज ने तो रखे नहीं करना। वो ट्रेन में बेटा, इसने भीतर ले जा। अरे कोनी जाणा भाई, लड़ाई में बेरा कोनी के नुकसान हो जाएगा। तू जा एक बार, मैं आपे संभाल लूंगा, तन्ने बोलण की जरूरत कोनी। मैं कुछ हूँ। बात हद ते पार हो ली जी, इब तो ये घर ते काढने ही पड़ेंगे। आपने बेरा है, वा नैना माँ के सामी बोले है, ना मेरी इज्जत करती, और यो छोरा इब यो भी इतना बोलण लाग्या, और इब आज तो ये थारे भी सर पे चढ़ लिया। घर तै काढे तो काम कोन चाले, मेरा तो इसा जी करा है, किसे ने सुपारी दे के इन दोनों भाण भाइयां ने मरवाए दूं साळ्यां ने। किसी बात करो आप, इसी बात छुपाण ते भी ना छुपती। और काल ने थारे किमे हो गया तो फिर मैं कित जाऊंगी? मेरे किमे ना होवे, सारा खेल आज के दिन पीसे का है। मेरा तो नाम भी ना होवे, ना इनकी लाश मिले, कड़े गैर कड़े ना, ना इन साळ्यां का कोई आगे पाछे, कोई टोह भी कोन्या। इतने छो में ना हो, किमे ऐसा करो, सांप भी मर जा और लाठी भी नहीं टूटे। किमे ना किमे इंतजाम करना पड़ेगा। ये छाती में घा कर दिए। मैं तो सोच रहा था बात दबी दबाई रह जा, कोई ना, कोई ना, पर इब तो किमे न किमे करवा के मानेंगे ही। बेशरम सै, इनके किमे ना असर पड़े। एक बात बताओ, जो इस घर में चल रहा है, उन्हें नहीं बेरा के इस बात का, के चल रहा हो के नहीं? हमने कड़े पसंद है वे, पर ना, इज्जत तो कोनी उनके। सही है, आराम ते दो टूक मिले हैं, दिन भर पड़े रहे हैं, वाह मैडम आराम ते अपने आराम फरमा जाए है, कोई दिक्कत कोनी। ले और किताब का बहाना लेके बैठ जाएगी, किमे कहो तो बचिया सा मुंह कर लेगी। कुछ भी कह स्याणी, देख, मेरे तो आज या बात दिल पर लागी, जो इसने व्यवहार करया है ना, मैं भूलूं कोन्या। कोनी है घर में राखण बेइज्जती का बदला नहीं लूं माने, निचला मैं भी नहीं बैठूं। देखो, मैं थारे ते सिर्फ इतना कहूँ कि किमे इसा उसा काम मत ना करियो, ठीक है? किमे इसा करो जो इस घर ते चले जाएं, अपने आप चले जाएं, हमने काढण की भी जरूरत नहीं पड़े। जब तक काम राम नहीं हो सका हमारे ऊपर। बेशरम सै, घटिया सै, कै बै धक्के मार लिए, कोनी जां। ये तो न्यू सोच रहे कि हम लिकड़ जावां इस घर तै, अर आड़े थारा कब्जा हो जा। तो हम कित चले जावां इब? हम कित जावां? घर तो म्हारा है यो। बेरा ना, माँ बापू ने भी के आफत गले में घाल ली बस। तन्नै अर मन्नै जाण की जरूरत कोन्या। इनके लुटिए हम फूल जांगे गढ़ गंगा में, ठीक? एक तो ना आप इतना छोह में ना हो। छोह में भी ना हूँ, मेरे माँ के स्यामी बोल, मेरे बाप के स्यामी बोल, अर मेरे कानी हाथ ठाण भाज्या। ठीक सै, मैं समझूं हूँ, लेकिन इस तरीके की बात ना करो, मार दूंगा और काट दूंगा, ठीक है? प्यार प्रेम ते भी बात हो सके है ना। पाणी सर तै ऊपर जा लिया, ना तो मैं कोनी बोलूं मेरे। कै बै समझा प्यार तै, और दिन भी एक बात कही थी, भाई जो कुछ करण लाग रहा, साच्छा खातर करण लाग रहा। तेरी बात ठीक सै, मन्नै मान ली। एक बात बता, तू उसने मार देगा, फिर म्हारे पाछे तू जेल में चला जाएगा। मेरा और माँ बापू का क्या होगा, बस मन्नै न्यू बता दे। अरे ढाल की कुतेड़ की कौन गवाही दे था, कोई कोनी इनका आगे पाछे गवाह पावे। मैं न्यू कहूँ, रहण दे। हो जाएगी जमानत सुसरी, जेल में जाऊंगा तो भी साल दो साल में, और के पटमेली पड़ेगी। इसका फालतू किमे ना होवे। इसका रास्ता एक के है, शायद अगर बाबू चाहवे ना तो ये जा सके आड़े इस घर में ते। इसा के रास्ता ले रही है भाई तू? भाई। हाँ बेबे। न्यू कद तक काम चालेगा? जे इनकी न्यूए सुणे गए तो एक दिन आप ये मर लेंगे। कोई बात ना बेबे, देखी जाएगी जो बनेगी, पर इन राक्षसां की मैं चालण भी ना दूं। भाई, आप ही दो हैं अर ये चार हैं। कदे ना सुणा अपणी, हमेशा इनकी बातों में आवेंगे। इनकी बात माननी पड़ेगी अपने, मजबूरी हो जाएगी भाई अपनी यहाँ। कोई मजबूरी कोनी बेबे, अर आपां लाचार ना हैं, अर ना किसी बात में कमजोर। बस एक इज्जत करके चुप बैठा था मैं इतने दिन तै, इनके ओटन लाग रहा था, क्योंकि माँ बाबू गए ना, जब न्यू कहते अक बेटा इनकी म्हारे जितनी इज्जत करिए, अर उस बात की शर्म थी, लेकिन इनने शर्म राखी कोनी। जब तै समझ आई है ना, उस दिन तै इज्जत करते आण लाग रहे इनकी। अर ये, इनने कदे आपां अपने समझे है के? इस बात का जवाब दो। मत समझण दे बेबे, जिस दिन भगवान ने तेरी सुण ली ना और तू कामयाब होगी, उस दिन अपने आप इनके मुंह बंद हो जाएंगे। मैं इसे वजह तै मेहनत करूँ भाई कि मैं नौकरी लाग जाऊँ, म्हारी भी कदर हो जावे इस घर में। ना मेरा के जावे है, मान ल्यो इनकी बात और चली जाओ इस घर तै पराई होकर ने। हाँ बेबे, न्यू कोनी जाणा तन्नै, तन्नै जाणा है तो कामयाब होके, कुछ बन के, माँ बाप के सपने पूरे करके, खुद के सपने पूरे करके। भाई, इस घर तै चालणा क्या, पर दो ही जणे तो है। और कुछ है, पागल है तू। अगर हम आड़े तै चले जांगे तो इनके मन की चाही हो जाएगी, जो ये सोचण लाग रहे हैं। कोई बात ना भाई, शांति तो मिल जाओगी कम तै कम। न्यू रोज घुट घुट के मरण तै तो अच्छा एक के में मर जावे। पागल, न्यू हिम्मत हारेगी? मेरे कानी लखा, अपने मरे होड़ माँ बाप कानी लखा, हैं? ये दुनिया तो तकलीफ देण खातर बणी है, ये जख्मां नै करेदेंगे, कोई सहारा कोनी बणे। कम तै कम न्यू तो देख, सबके आगै ठोकर मार के तेरा भाई तेरी गेल सै। अर लाडो, तू हौसला छोड़ देगी, उम्मीद छोड़ देगी, फिर मेरा क्या होगा ये? ना भाई, हार ना मानती। बस न्यू सोचूं कि ये तो म्हारे अपने हैं, फिर भी न्यू करे अपनी गेल। कोई अपना कोनी बेबे, जा कर ले काम। हेलो। हेलो। नमस्ते बेबे। राम राम बे, ठीक सै? हाँ, मैं तो ठीक हूँ, तू सुणा। ए, के बताऊँ बेबे, ठीक के सूं मैं भी। इन बातां नै छोड़, मन्नै नू बता, के रह्या उस छोरी का? होवे के था, उसने म्हारी छाती में राध गेर राखी है, परेशान हो रहे हैं हम ही तो। के बात, इब ताईं रिश्ता ना देख्या है के? सब किमे देख राख्या है, पर बेरा ना कद पिंडा छूटेगा इस बुआ ते म्हारा। तो थमने धूम धड़ाके ते ब्याह करना जरूरी है? एक चुन्नी उढ़ा के ना घलवा के माला भेजो ना। ए, चाहूँ तो मैं भी नू ही हूँ, पर के करां, गाम राम नू कह देगा, माँ बाप तो थे कोनी, और कर दिया नू ही, लपेट दी। सब किमे देखना पड़े है। तो थाम इतनी क्यों सोचण लाग रहे हो? जब या ए ना सोचती, अक माँ बाप सर पे कोन्या, फिर भी बदनामी का झंडा थारा सर बांधण लाग रही है। अर नू बता मन्ने, उस छोरा का बेरा लाग गया के, किसके गेला बात करे या? के बेरा, एक हो तो बेरा पाटे, बेरा ना चार पांच के गेल लागे है मन्ने तो। फिर तो थाम ढीले दे रहे हो, खामखा लपेटो ना इसने, भेज दो आड़े ते। देख बेबे, मैं भी नू सोचूं हूँ, या डिगे जा आड़े ते, घर बस जा तो मेरा भी दिखे। अब परेशान हो ली मैं तो कती। तो अपना आप तो कोन जावै बेबे, थमने ही भेजनी पड़ेगी या। देख भाई, के होगा के नहीं। अच्छा छोड़, नू बता, तू नू कह थी आऊंगी मैं? ए, आऊंगी बस, मैं तो आज आण की करूँ थी, फिर नू सोची, अक चल कोई बात कोनी, आज यो एक दो काम है घर का, यो कर ल्यूँ, फिर तड़कै चली जाऊंगी टाइम पे। ठीक है नू। ठीक है, तो मैं तड़कै आऊंगी। ठीक सै बे। ठीक है फिर, ठीक। ठीक है। हाँ भाई, इस काम ने साइड दे सलटवा दे। के कह था? सलटवा दिया। अरे भाई, मौज कर दी। बता, खर्चा के लग गया सै? अर उस तै ऊपर तू एक काम कर, लाख रुपये ले लिए, बस यह चीज चाहिए थी। हाँ, ठीक सै। अच्छा, हाँ, फिर बात करूँ मैं तेरे ते। ठीक सै, काम कर ले तू। किसका के करवा दिया? अरे वो जमीन वाला काम कोन था के? हाँ, हाँ। वो करवा दिया। ये ठीक काम करवा दिया तो थमने, पेंडा छूटा। ठीक कोनी, तू सुनेगी तो तेरे कन्ना में जड़ जाएगा। 8 करोड़ का किला है। 8 करोड़ का किला? हाँ, मैं नू कहूँ कितनी जमीन ले लिए, और यो देख प्लाट अपने घर सारा लग गया, यो तो देखना आया था मैं, एक यो ले लेंगे। और सुने, इस टिंगर की किस्मत देख, जो इसका नाम था ना, उसके 8 करोड़ सै और अपना पड़्या है वो 50 लाख रुपये वैल्यू सै। बता। फिर कोई आंट कोनी राम भी कुरड़ियां पे बरसै है जी। बस नुए सै, और जिसका सै ना, उसने तो और दे सै, जिसका ना सै, उसने नुए भूखा मारे। फिर छोड़ तू, एक बात बताऊं तन्ने, इसकी जरूरत भी ना पड़ी और इसने बेरा भी ना पटन दी। ठीक सै ना? हाँ। हाँ, कदे किते जिक्रा कर दे। मैं क्या जिक्रा करूँ थी? मैं तो थारे तै किमे और बात करण आई थी। अरे और बात के करण आई थी, वा भी बता दे, किसी बात सै? मैं तो नू कहण आई थी, अक रिश्तेदार बुला तो दिए, यो जिंगड़ काल परसूं भी लड़ा था, इसा ना हो कदे माणस आवे घर ने और बेइज्जती हो जा अपनी। हाँ, नू किस तरह तमाशे कर देगा? मैं अपने लिए पे कोनी आया सूं, मेरे लिए पे आ गया ना, तो ऐसे लठ मारूंगा कि भाजदा भूंडा लागेगा। अर वा जींगड़ी नाटगी तो? जींगणी का तो दो मारा रे पिटे, पहली कह के राख कान खोल के ने, अक कदे चूं भी कर दी ने, तो कदे जान तै मार दूंगी। तैं भी बेरा ना के डरी जा सै। मन्ने तो अपनी तोड़ तै सारे बाणे बजा के देख लिए। ये थारे भाई की औलाद ने कोई से खाने की कोन्या। अरे कोई से के, तू के कमजोर सै उसते, किमे बोले ना, जिद्दे बैड़ मारे। ये ढाल क्या नू सै, घणा लाड नहीं लड़ाने चाहिए। जितने लाड लड़ाओ, उतने सर पर बैठेगी। फिर थम बताओ, मैं के करूं? बताण लाग रहा रे, धमका के राखे, एक बार कह दे, वैसे ले, इतनी असर ना मानने, तो दो थप्पड़ मार दे। नू तो मन्ने बहू तै भी कही थी कि खैंच कर राख इसने, खूब काम ले इस पे। हाँ, और फिर वा तो एकली सै, और छोरी की जात सै, और थामी दो रही, थारा वो बल में कोनी आवे। इस टिंगर ने मैं कहण लाग रहा, अपना छोरा रहा, जब चूं तो कर जाइए यो। बस श्याणा, मेरा पेंडा छुटवा दे एक बे। मैं तो ये पकड़े कान कुत्ता भी नहीं पालूं इस जन्म में अपने घर में। किमे आंट कोनी, पेंडा छूट रहा सै, तू तो करा सै बिना काम की टेंशन, अरे इतनी टेंशन ना करया कर, समझ गई ना? बीमार और हो जाएगी बिना काम। अरे तो तेरे ऐसी खुशखबरी सुनाई दी, तो राजी हो। खुशखबरी तो थमने बढ़िया सुना दी, अर सुन के मैं राजी भी घणी हो ली। बस चिंता ही जिंगड़ी की लाग रही है मन्ने, यो बाणा निमट जाए, गंगा नहाई हो जाए मैं तो। अरे सारे काम हो जाएंगे, तू क्यों भड़क लेण लाग रही सै? मैं रहा जिद। टेंशन ना ले री, मैं तो नू पूछूं थी, वे रिश्तेदार आओगे, वे छोरा न तो नहीं ल्याओ ना गेले? ना। देखियो, वो छोरे के पैर में भी माड़ी सी लचक सै और उम्र का बड्डा है। अरे मन्ने कह राखी सै छोरा कोनी आवे, छोरा न देख लेंगे तो ये कती नाट जाएंगे, उनके घर घर आले आओगे। अर एक बात और सै, अगल्यां की 1 रुपये की मांग कोनी, नू बोल्या चुन्नी उढ़ा के, अर चुन्नी भी आपके धोरे तै ल्याऊंगे अर ले जाएंगे चुन्नी चुन्नी में, ठीक सै ना? ठीक सै, जान छूटेगी। इब एक काम और रह गया। के? इस टिंगर का नाम वो प्लाट और सै, तो नरसिंह तै कही थी मैं, मखा भाई यो भी नाम करा दे। जिब न्यू बोल्या, भाई, न्यू एक बार में सारे काम कोनी बणैं, जमीन आला भी, प्लाट आला भी, यो सरकारी सौदा सै। कोई ना, थम उस प्लाट की तो बाद में सुलट लिए, जो सिर पे आ पड़ी वा देखो। अरे वा तो देख ल्यांगे, वो प्लाट अपणे नाम हो गया ने, फेर इननै इसा काम कर दूंगा मैं, अक ये आपे लिकड़ जाएंगे। कोई ना, आप इन्हें काढण की जरूरत ना पड़ेगी। इब थम न्यू करो, घर कान चालो, एकली है, फेर बहू नै दुखी करे पाओ। चाल तो। इसी हर रहा सै। अरे बहू नै भी समझा के राख, कदे उसकी बात में आ जा। ना, ना। अर्चना। हाँ माँ। हे बेटे, किमे चाय पाणी बणा ले, थक गई मैं तो। घणी गर्मी हो रही है, चाह का तो के करेगी? न्यू करूँ, नींबू पानी बना दूँ के? बना दे। वा हर के करे है? सुत्ती पड़ी है। हाँ, ये काम ना है घर में, वा सुत्ती पड़ी। देख, सारा काम हो गया, आँख ठा के ना। सारा काम करवा लिया आज मन्नै उसतै। सोण मत ना दे उसनै। तू न्यू कर। सारे घर के कपड़े उसकै आगै गेर दे, धोएड़े भी, बिना धोएड़े। राम राम बेबे। राम राम मौसी। राम राम बेटी, ठीक सै? हाँ, ठीक हूँ, थारी सुनाओ। बढ़िया बेबे, तन्नै देख के और बढ़िया। क्यूकर खड़े हो थम दोनों? कुछ ना, बात मैं भी बस प्लाट कान तै आई थी। अच्छा। कौन से कपड़े कहो थे आप? जितने भी कपड़े थे ना घर में, सारे दे दे। न्यू कह, सांझ ताईं कपड़े खत्म नहीं हो। ठीक कहा माँ, सारे इकट्ठे करके लाऊं। फिर आड़े खड़ी रखेगी, चाय पानी भी पूछेगी भीतर चाल के। खा लिए भाई तन्ने भी, ले बैग उठा के ना आ जाएगी। कती नहीं देख के राजी। माँ, न्यू मत, एक बात बताऊं, जब ये छोटी थी ना, जब मेरी माँ और मेरी चाची की भी न्यू लड़ाई करवाया करती है। मन्ने किसकी लड़ाई करवा दी? आज के बाद मैं आऊं ही कोना। आहो, मजाक करूं, मजाक छेड़ूं, मत ना। आजा, चाल, चाल। आती रहा कर बेटी, इसका भी जी लाग्या रहे तेरे सारे। ठीक है मौसी। न्यू ए खामखा दुखी होई रहा मन्ने देख के। अरे ओ गजबन, अड़ै सोण लाग रही है, ये लत्ते के तेरे माँ का लोग धोवेगा? खड़ी हो ले। भाभी, इब घर का सारा काम करके हटी हूँ और इब कपड़े भी मैं ही धो दूँ। एक बात बताऊँ तन्नै, ये फंड ना और किसे आगे करया कर, मन्नै तेरी सारी हरकतां का बेरा है। ये लत्ते क्यों ना धोए तन्नै? कही थी ना मन्नै तेरे तै ये लत्ते धो दिए। मैं क्यों धोऊं? भाई के कपड़े हैं, आप धो, आपका भी किमे फर्ज बनता होगा। नू ना के सारा काम मैं ही करूंगी। एक तो ना मेरे आगे ना ये जबान मत चलाया कर, आगी बात समझ में ना? खींच लूंगी इसने। लत्ते मैं धोऊं, रोटी भी मैं पोऊं, तू के करे है? सारी हाण बस उस किताब ने लिए बैठी रह, और किमे ना करती तू। ये लत्ते धो दे। भाभी, इब इस हफ्ते तो सारा काम मैं ही करूँ हूँ, आप किमे ना करते। और इतना अत्याचार भी ठीक सीखना ना है तन्ने काम, हैं? सीखना कोनी के तन्ने काम? आगे जाओगी, के कहेंगे, किमे ना सिखाया, माँ तो थी कोनी, उनने भी ना सिखाया। अरे कम से कम हम सिखावें, सीख तो ले तू। भाभी, कोई नू ना कहवे कि तेरी भाभी राण ने किमे ना सिखाया, क्योंकि मन्ने पहले ही सारा काम आवे है। मैं क्यों मौका दूंगी उन्हें किमे कहण का? अब के कहवे तू? मन्ने राण कहवेगी? तेरी इस जुबान ने ना बाहर खींच लाऊंगी। आगी बात समझ में? कदे राजी हो रही हो? माँ ओटती होगी तेरी, बाबू भी ओट लेगा और वो तेरा भाई भी ओट लेगा। मैं कोनी ओटूं। आगी बात समझ में? खड़ी हो, मैं बताऊंगी तन्ने। खड़ी हो। पकड़ ये लत्ते, ठा ये लत्ते, ठा ये लत्ते। नौटंकी मत ना कर, ठा ये लत्ते। मैं बताऊंगी तन्ने। और सुन ले, वॉशिंग मशीन में ना धोने, हाथ ते धोने। चल, चल, मैं बताऊंगी तन्ने। चाचा, चाची। के हो रहा है यार? कुर्सियां में लगड़ना हो रहा है। अरे के आग लाग रही है नू? किलकी मारण लाग रहा। अबे उद्यो, बेशर्मो, बेलाजो, गलीज आदमियो, तमने शर्म आवे है के? ये तो बड़ी तुड़वा लेगा घणा, ना एंडी पाकै, समझ में आई? एंडी तो तम ना पाको, जितना फायदा तमने ठाणा था ना, वो ठा लिया। अरे बात के सै, बात बता ना तू। अकड़ै मत। अकड़ै नहीं, क्या करेगा? हैं? हाँ। अरे आंगली तोड़ दूंगा, कदे ना आंगली दिखांदा हो। के कही? किसकी? ये तेरे लाल की जबान है। भाई साहब, साला हो गया मैं इसका। तो किस नाल बोलण जा रहे ना उल्टा सीधा? उल्टा। तू अच्छी लिहाज रखे सै। हाँ, सवाल ही देगा जना और आराम तै बता के बात है? आराम तै सुनोगे? हाँ। मेरे हिस्से की जमीन क्यों बेची? किसने बेच दी? तमने। हमने क्या बेच दी? खामखाई बात कर। कौन का है? वो किल्ला में तो हाईवे लिकड़न लाग रहा, अर तमने रुपये लेके संदूक में धर लिए, शर्म। मैं मारवा तड़ा है। गवर्नमेंट ने ली है, हमने बेची है। सरकार का तो हमारी पैर बसाओ सै। मेरे तो बताई। आई के लाग रहा है? टीटी लाग रहा है। अरे हमारी जमीन में जा रही है। ऐसा कौन मरा? एक मिनट, दूर हो। तेरे से बात नहीं कर रहा, माँ की माँ रे। बड़ा ना बोल रहा है। मेरा हिस्सा कोनी था उस जमीन में? अरे किसा हिस्सा? किसने हिस्सा मिला है? सरकार ने ले ली, क्या कर लेगा? रुपये तने संदूक में बड़े धर लिए। किसने की है? कौन कह रहा रुपये धर लिए? तो गांव का सरपंच झूठ बोल रहा है के? अरे ना, ये टिकट तोड़न लाग रहा उदन के आड़े। अर हम किस लिए? अर हम किस लिए? तो मेरे हिस्से के मैं टिकट खा गया? हैं? और पढ़ाई पे लिखाई पे कौन लगाया? उस रिंगटे कौन लगा दे खर्चा? अरे बेईमान आदमी, जो भाई का हक खा ना, उनका नाश होया करे, कीड़े पड़या करे। डट जा तू धृतराष्ट्र रे, डट जा। भाभी, तू भी इनकी गेल्या इसी हो ली के? तेरे तै तो मन्ने या उम्मीद ना थी। अरे तू मेरे से बात करे ना, इन तै के बात करे, मेरे कानी बोल। रहण दे, तू तो रांडिया है चाचा। मेरे ऐसा मारूंगा। तो बता दिया तेरा ती। जी काट दूंगा, अरे। लुगाई का गुलाम है। अच्छा। हाथ मत रखे ना, खंडवा दूर पड़ेगा। अरे ये ना जान तै मारी करूंगा। कदे ना मारे। बहुत ले रही है। मैं भाई का छोरा, भाई का छोरा है। हैं? एकला मान लिया। ना, डट जा, मैं देखूंगा इन्हें। के देखेगा तू मरा? छोरा है के? मरा। फिर मेरे भाई की क्या गलती है? गलती? गलत करे हमारी गेल। अरे गलती तो म्हारी है जो तन्ने पाल पोस के इतने बड़े कर दिए। तो क्यों पाले थे? हाँ, म्हारी अक्कल खराब हो रही थी, जिद पाले। मेरा बाप मरा ना, जब तेरे तन्नों का, मेरी बात सुन ले। ये क्या के गया था? तू ले गया था? मैं इसको, मैं इनको आज इन्हें बाहर काटो। मैं, छोरी, बाहर आओ। बाहर लग के दे। बाहर बंद करे। ओए, सुने। इधर आ जा। बात सुने। ओए, बात सुन रखी से तेरी। तो बंद हो ले। ले, ले, कोड़ ना। कर। ओए, अच्छा, पराव ले। पराव ले। पराव ले। छोरी। बंद कर रे, कुआड़ बंद कर। अरे खोल। बंद कर दे। अरे मर्द, मर्द सो तो खोलो ना। जान है, अरे तेरे रह लिया। अरे रह बात। तू सारा बेकार है। बड़ नहीं जाएंगे बाड़ी है। बड़े इनका टांग कौन काट लूंगा? बड़ के तो चले जाओ तो। भली बखत है, ना जीता मार दूंगा। ससुरे। हमका बीज ना, हमका चाहिए इसने। रास्तीन का सांप सै, जिसने दूध पिया उसने। इन्हें कितना अनाथ आश्रम में छोड़या और ने खत्म रह। अरे मैं के करूं, भाईचारा सै। जाओ जल्दी। सैनी, तू आराम कर ले। मन्ने के बेरा, मैं कहा, भाईचारा नु कहा, आग भाई के बालक थे, पाले कोनी। ये भाई के बालक मन्ने भी ना बड़ कहीं कर दे ही। ओ ससुरिया का शर्म लिहाज कोनी कती। पूरा ध्यान रखिए रे। हाँ, ससुरा का आओ ना, कस्सी मारे, सरका में, चिड्डा टगायो। बात तो नु मान था, क्यों चौक के थाने होए? मेरी बात सुनो। ना तो दो लखा में गोबरी कर देगा। दिखाया इनकी रिपोर्ट, इनका भरोसा कोनी। मानस करा कद से जैसा से घटिया। हाँ, यो नुए करना पड़ेगा। मैं चौकी थाने अंदर रहने दे बाबू, मैं नुए कोनी बोलूँ था, ठीक है? किसका फोन सै? उसने करवाया होगा इबे। अरे करवाने दे, तू उठावे ना, पड़्या रहने दे। अरे सरपंच का नाम ले, बताओ तो। अरे झूठा सही हो, इसे सरपंच, सरपंच इसे सही कोनी। सरपंच ने ये काम है, इससे ये बात बताओ। कोई बात को, तू आराम कर ले, आप देख लो। हाँ। तो वही बात होगी, सांप ने दूध प्यान लाग रहे थे बस। उसने नींबू का नमक का पानी बना के प्या दी। ठीक पेंडा छूट गया। ना ठीक करया, मैं धक्के मारने थे इनका। सरे गणेश धन लाग रहे थे। बेकार। आन दे। तू चिंता ना करो, मैं आड़े बैठा हूँ, मैं देखूँ कौन आओगा उरा। ले बेबे, यो काम बहुत बढ़िया कर दिया। अक ये दोनों जने काढ दिए घर तै, ईब सुख शांति होगी थारे घर में। इतनी आसानी तो थोड़ी गए हैं, बड़ी मस्सा सी मुश्किल ते काढे हैं। फिर नु क्यूकर लिकड़ जाएंगे? आराम का खाण का आदत पड़ रहा है ना, आराम की खावा, आराम तै बनी बनाई रोटी मिलण लाग रही, धोए धाए कपड़े मिलण लाग रहे, जो मुंह में तै काढे वाई चीज मिलण लाग रही, क्यों जाएंगे? शर्म बाज रही है कती, तेरे जीजा पे हाथ ठाण लाग्या बदतमीज किते का। देख ले फिर, वाई बात होगी ना, अक पूरी साल सांप ने दूध प्याया और चालते आना डस दिया, तो ये गए, जाते जाते आना भी डस गए। कौन सी कसर छोड़ दी इसने? मान्या है कि मेरा भाई है, मेरी भाभी है, मेरी ताई चाची है, करी है शर्म दोनों ने। शर्म कोन्या बेबे, के करूं? मैं तो सब दिन ताई कहण लाग रही थी, पर तेरे बात समझ में ना होती। मैं तो पिछली बार आई जब भी समझा के गई थी, ए, काढ दो, क्यों पालन लाग रहे हो इनने? अरे पहले मेरे में बुद्धि कोन थी, तन्ने समझाई जद्दे जाके मेरे अकल आई। हाँ, बेरा के बोला? बुद्धि तो तेरे में शुरू तै ही कोना, मन्ने बेरा है, इब कौन सी काम करेगी तेरी बुद्धि? तेरी बात मान के मन्ने वो कदम उठाया था। बेरा के बोला, भाभी तू भी इन वर्गी होगी, मन्ने तेरे ते या उम्मीद ना थी। मतलब बेरा है के बात सै, रोटी खवाए जाओ, अपना धन लुटाए जाओ, तो भाभी ठीक सै। भाभी ने ऑब्जेक्शन उठा दिया तो भाभी बुरी लगन लगी। फिर लास्ट में है ना, बुराई ये पल्ला पड़या करे, जो थारा पल्ला पड़गी। ना भाई, ये तो इतना साल हमने पढ़ाई लिखाई करवाई, एक बार भी कह के गए हैं, एक इतना करया है हमने हमारे खातर? अरे हाथ ठाण लग्या, मैं नु कहूं थी। सही हो गया, ये पैंडा छूट। माँ का तो बीपी लो हो गया था, मसां सी सही करी है मन्ने। इब दोबारा इस घर में आवे ना, तो दोबारा मत ना बाड़ियो, बता दी यार ले। मतलब है कोनी, इब तो तेरा जीजा काट देगा उसने, आ भी गया तो। न्यू तो लगभग सारी जमीन अपने नाम हो ली, बस एक प्लाट बच रहा है। माँ बतावै थी मेरे ते। फिर वो प्लाट क्यों ना करवाया, पागल है? अरे वो रह रहा है, बस वो नाम हो जा ना तो इन ते पैंडा छूट ए जागा। ये फिर वो तो प्लाट उनका नाम है और काल नै न्यू कह देंगी, म्हारी तो या जमीन भी आधी हुआ है। फिर इब तो प्रूफ बच रहा है ना, तो रही खही वो प्लाट भी नाम करवा लेते, फिर तो कोई सबूत ना था ना उनका धोरै। बात तो तू ठीक कहवै है। इब न्यू सोच पर मन्ने बेरा नहीं था ना, तो किस तरह करवाती बता? चल छोड़, कोई बात नहीं, वो तो न्यू कह देंगे हमने करवा दिया था, इनका कुछ ना था। हम न्यू देखा था इसका सारा न्यू है, ये अपना काम चला लेंगे, ज्यांते नाम करवा दिया था हमने इस छोरी का। सौ बहाने हैं। प्लाट तो नहीं जाना चाहिए, मन्ने तो आज ही बेरा पाट्या था, इब माँ बतावै थी मेरे ते। तो ये कोई फायदा कोनी, तो बस साइन भी ना करें तो इतने भले ना है, पहले करना था यो काम थमने। न्यू साइन नहीं करेंगे वो। चल ठीक है बेबे, थारा यो काम सुथरा निपट गया है, और इब मैं अपना घर नै जाऊँ हूँ। इब आगे तू जाणै, तेरा काम जाणै, इब अपना दिमाग नै थोड़ा खर्च कर लिए। तेरा आए नै 2 घंटे कोनी होए, उससे पहले तेरे जाण की लाग जा है। इब तो आई थी तू 2 घंटे पहले। तो बेबे, मन्ने अपना घर भी देखना होवै है। इब तो बीच बीच में मन्ने तेरी मारी आणा पड़ै है, मन्ने बेरा है म्हारी में बुद्धि कम है, अक अपना दिमाग काम कोनी करै उसका। ठीक सै, चली जाइए। ला, मैं उस खातिर ना, मोनू खातिर किमे कपड़े ला रही थी, ले जाइए, ठीक है? ठीक है, घाल दे, ले। ना तो न्यू कहोगा। सुणो है के? हाँ। यो काम तो सुथरा होग्या, जमीन भी अपने नाम होगी। और के? अर वे दोनों पनौती लिकड़ भी गए। भाई जी, अपना आराम तै रहो, कोई दिक्कत कोनी। मैं न्यू सोचूं थी कि वे रिश्तेदार आवैं, उन तै के जवाब दोगे? अरे तू क्यों चिंता करण लाग रही सै? उन आणे कोनी द्यां, मैं फोन कर दूंगा, कह दूंगा अब टींगरी पां ठागी और उसका चरित्र ठीक ना था, ये ल्या पे रह जाएंगे। रह तो जांगे, अपनी बदनामी ना होगी इसमें? अरे कौन बदनामी होगी? वो कड़े के सैं, आड़ै तो 80 किलोमीटर गांव सै उनका, आड़ै किसी नै बेरा ए कोनी। अरे किसे नै ना बता, अपने बताई कोनी किसे तै? किसे तै क्यां नै बताणा, तू भी ना बताई दिए, लुगाइयां घणे हो सैं, थारे पेट में बात कोनी पचे। ना, मैं क्यां नै बताऊं, नरसिंह तै भी ना बताई तुमने? किसे ताईं कोनी बता रखी, सिर्फ तन्नै बेरा अर मन्नै बेरा, और तीसरा आदमी नै बेरा भी नहीं पाटना। ना, ना, मैं ना बताऊं कती, हाँ। कुछ नहीं बताऊं मैं तो। तू क्यां की टेंशन ना ले, ठीक सै ना? हाँ। मैं सूं इतने, तू मौज कर, और घणी टेंशन ले, बीमार हो जाए बिना काम। ना, ना, मैं ना अपना सै सब। इब तो सुख के दिन आए हैं। हाँ, और जो सै ना, सब किमे अपना सै, अपना दांव रह, और तेरा है राज, तेरा है पाट, जो अड़ंगा था ना, वो गए लिकड़। बस, मसां पैंडा छूटा है जी। और के? सारी उम्र होगी घुट घुट रहते। और ना तो जीना हराम कर रखा था, ना तो काम करे थे, अर आड़ै रोज की लड़ाई झगड़े, बेगाना हो रहा था जी नै। मैं एक बार बहू तै बूझ आऊं, उसकी माँ का फोन आया था, वा घर नै जाण की कह थी, वा भी जा आवैगी 2 दिन। हाँ, 5-4 दिन हांड आवैगी, कोई बात कोनी, बूझ ले। अरे एक काम करिए। हाँ जी। गर्मी हो रही है, नींबू पानी बना लिए, मैं बैठक में बैठा हूँ। ये भी ले आई। ठीक सै। भाई। हाँ भाई। किस टेंशन में बैठा है? टेंशन में तो मैं ठीक ही बैठा हूँ ये। क्यों? बेबे, जब मैं तेरे तै बता दूंगा ना, तो तन्नै भी हो जाएगी टेंशन। इसी के बात होगी भाई? ए, इतने घबरावै ना, डरै ना, खुशी की बात सै। तेरा सिलेक्शन हो गया, रिजल्ट देख के आया हूँ, नाम आ गया तेरा, आईपीएस बन गई तू। सच में? कुछ दिन में ज्वाइनिंग लेटर आ जाएगा, और फिर देख मेरी बेबे के आगे मैं न्यू सैल्यूट मारूंगा। भाई, अपना सपना पूरा हो गया। हाँ, सपना पूरा हो गया बेबे। बहुत बहुत शुभकामनाएं तन्नै, बहुत घणी मेहनत करी मेरी लाडो नै, अर देख परमात्मा नै म्हारी सुण ली। अरे रोवै क्यों पागल है? जो हमने सोची थी, वा पूरी होगी भाई। माँ बापू भी बहुत घणे खुश होंगे। बहुत घणे। अरे ये मेरे भाई नै किसे चीज की भी तो कमी ना होण दूं। जमा सारी चीजां के ठाठ होंगे अपने भी। तन्नै बेरा नै ना, तेरी कामयाबी खातर मन्नै कोई मंदिर, कोई मस्जिद, कोई गुरुद्वारा, कोई भगवान इसा नहीं छोड़्या जिस आगे मन्नै माथा नहीं टेक्या। पर देख, आज म्हारी अरदास स्वीकार कर ली उस परमपिता परमात्मा नै। भाई, ना, मेरे खातर मेरा भगवान तो तू ए है। आज तू मेरी गेल है, तो मेरी लाडो, इंसान सिर्फ अपना फर्ज निभाया करे, भगवान वो ही है जिस पै आपां नै इतना भरोसा करा और म्हारी कामयाबी म्हारे तै दी। देख, इब उसका धन्यवाद करना तो बने है। आपां दोनों मंदिर में चालेंगे, तू थाली थोड़ी सारी चीज तैयार कर अर भगवान आगै माथा टेक के आवांगे, ठीक है? ठीक है। हाँ, हाँ, अर खुश हो, अपनी गरीबी के दिन गए हैं, जिसने गलत करा था उनके भी आगे आवेगी, अर भगवान ने सही सुन ली। श्याणा, हाँ। मेरे बस की बात कोनी और चालना। बस की के? मेरे भी कोनी, कदी गोड्डे रह लिए। हे भगवान। अरे। कदे नू नहीं सोची थी कि इसी बन जाएगी अपने घर। हूँ तो श्याणी, ठीक बनी अपने गेली। क्यों? आपां ने छोरा छोरी सेती इतना बुरा करया, अर नू कहा करे सैं, जो दूसरे खातर खाड्डे खोदेगा ना, वो म्ह पड़या करे है, अर वा की वा बन गई। आपां ने अच्छा व्यवहार कोनी करया। चाचा, चाची, क्या हो गया? अड़ै क्यां तै बैठे हो? हम तो मंदिर में तै आए हैं, तुमने बताऊं के? नैना बेबे भाई। आईपीएस, बताण दे ने। इनने धक्के मारे थे। हाँ, तो क्या हो गया? चाचा, बेबे आईपीएस लाग गई। और आईपीएस आगे पीछे गाड़ी चाल्या करेंगी। आज रिजल्ट आया फोन में, बेरा पट्या है मंदिर में। इब अपनी जमीन भी ले लेंगे। इनने बुलाया अपनी जमीन पे, पर इनके हिस्से की आप ही लेवेंगे। ए बेबे, मेरी बात सुन, इनने खा मरण दे, आपां और मोल खरीद लेंगे, म्हारे किस चीज की कमी है? चाचा, भाई। थारा बहुत बहुत धन्यवाद है, अगर ये ऐसा ना करते तो आपां इतनी मेहनत क्यूकर करते? हाँ। धन्यवाद बोल। धन्यवाद बहुत बहुत। आज तेरी वजह तै मैं इस मुकाम पर खड़ी हूँ, ना मैं उड़े मार खाती रहती। चाचा रो ना, समझा चाची ने, हम तो चल रहे हैं, चल बेबे। संजय। हाँ। रुक जा बेटा। बेटा? हाँ बेटा। बेटी। हमने माफी तो मांग लेने दे। डाण है या, माणस खाणी है, अपने माँ बाप ने खागी, मनहूस। अर मैं धन का लोभी, थारे टुकड़्या पे पळ्या। इनने पाळ्या। थप्पड़ घूंसे लात मारो मेरे। कोई बात कोनी चाची, देख थारे ते मन्ने कोई शिकायत कोन्या, तमने जो करया घणा बढ़िया करया। अरे बना आम में भाई। हाँ, बेटा, तेरे गुनाहगार सां हम। म्हारे के गुनाह? अरे, मैंने को। नू सै, हम तो तेरे तै माफी भी नहीं मांग सकते। अरे, बिना माँ बाप की औलाद के धक्के मारे। चाचा, चाची, पहले तम मन्ने नू बताओ, याड़े क्यूकर अर रोण क्यों लाग रहे हो? के बताऊं लाडो, जो हमने थारी गेल करया, तेरे भाई और भाभी ने, वो ही म्हारी गेल करया। और इसे, ओ टिंगरे, बाहर ना निकल। हाँ। हाँ का बच्चा, अरे, के करया तने यो? तेरा दिमाग खराब हो रहा है क्या बाबू? दिमाग, हाँ, दिमाग खराब हो रहा है मेरा। अरे, के बोले पिलसण के साइन कर दे बाबू, और सारी जमीन पर साइन करा के, और कड़े बेच खाया उसने? जमीन कड़े खा गया? जमीन खातर हाथ ठाया तने मेरे ऊपर? हाँ, अरे। क्यां तै? क्यां तै? किसकी थी जमीन वा? अरे जमीन तो तेरे आणी थी, फिर मेरे मरे पाछे किमे करा, मेरे जिंदे जी क्यों करया तने यो? बहुत होली बाबू, बहुत सुन लिए मन्ने। अच्छा? हाँ, अच्छा नहीं करया तने अपना जवान छोरा बाट ठा के। जा, अरे मन्ने तेरे खातर के के कोनी करया? अरे भाई का छोरा और छोरी भी घर ते काढ दे और सारी जमीन तेरा नाम करा दी और तने यो करया। जिब वा जमीन मेरी थी और वा मन्ने बेच के किते पीसे इन्वेस्टमेंट कर दिए, इस बात में तेरे क्या दिक्कत है? अरे दिक्कत नू सै, मैं जीऊं सूं इबे। तो तने क्यों बेची? तू बता दे यार। क्या तो बता दे, तेरा हो गया दिमाग बूढ़ा, समझ में आई बात है? हाँ, मेरा बूढ़ा। दिमाग छटल, बाबू दिमाग खराब ना करे। सुन ले इसकी बात है। तेरा ये भाई बात होगी माँ, अगर इसने किमे कर भी दिया तो सोच समझ के करा होगा। बता तो दे, और घर में सै कौन, और सब किमे तेरा ही ना है बेटा। तो फिर मेरा तो मन्ने बेच के अपना काम सर पीसे लगा दिए, के जुल्म हो गया? अरे सवर रुपये यार, के काम करे हमने बता। शेयर मार्केट में लगा रखे सैं, सै किमे जानकारी सै के तने शेयर मार्केट की? हाँ, सै जुआ सै वो, और को रुपया ने, और वो जमीन भी गई हाथ से। जबान तो बंद कर दे, वो काली जबान तो बता रही है, ये बड़ी ढाल की बात ना बोला है। पहले उतार चढ़ाव चल रहा मार्केट में। नौकर तू लिकड़ जा। एक एक रुपया जोड़ के ना। तू चल ना नाड़े, एक एक रुपया जोड़ के। पकड़ बात तू भी यार दे। राम कर जाओ। पकड़ मारी ने। बुढ़ापा में बीमार हूँ सां दोनों जने। आड़े रहेगा ना इसकी ढूंढ में, ऊपर कोन दे तू मन्ने। अरे तू आगे ने सरक ले। ये कौन करे तेरे खातर तू म्हारे धक्के मारण लग रहा? के दिया तने? हाँ, अरे पढ़ाया, लिखाया, पाल्या, ब्याह दिया, हाँ, सारी जमीन जायदाद दे दी, और के करया करे? तेरी खामखाई बकवास क्यों करे? दो टाइम के टिक्कड़ मिले है ना तने? हैं? आराम तै कोनी खाए जावां, अरे, हजम होवे। तो बाप तो बेटे का मार, के नु बता दे। सुणे, बाप बेटे का मार भी दे और धमका भी दे। बता। टेम होवे बाप का, समझ माई बात, बालक था जिब भतेरा पिट लिया, आगे सरक लियो साहब। तू समझा। लिकड़ लियो आड़े तै। अरे बेटा, कड़े जावांगे हम, मेरे बाप ते रेल तले कर, कुआं में बड़ जोहड़ में। अरे, ये कड़े ला रहा हमारे जत्ती। लिकड़ आड़े, चल। बेटा। बेटी, बेटा, ये म्हारे कर्मां के फल सैं जो हम भुगतण लाग रहे सां। क्यों हमने इतने नीच कर्म करे, हम तेरे तै माफी चाचा, ना, चाचा, ना। मांग सकते। ना, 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 चाचा, हाथ ना जोड़े तू, कोई बात कोना, तम बड्डे हो, तम ना मारे पीटे, म्हारे अपने हो, अर तम ना मारो पीटोगे, कौन दूसरा थोड़ी ना होगा। हाँ। हैं? अर थारी कोई गलती कोना चाचा, जो भी कुछ करा हो ना, वो समय करा हो है। आंगलियां तै नौ न्यारे नहीं होया करते। आज भी म्हारे मन में थारी उतनी इज्जत है जितनी पहले थी। अर आज तमने हम बेटा कह के बोले ना, हमने बहुत घणी खुशी हुई। अर हम थारी गेल हैं। हाँ। थारे तै दूर कोनी। चल चाचा। हम राखेंगे तमने। अरे तो रहो। हाँ। हमने इतने जुल्म करे और फिर भी अपनाण लाग रहे सैं। तो कोई बात ना। चाचा। भगवान देख्या कोनी, पण तेरे में मन्ने भगवान का रूप दिखा है। कोई बात चाचा। नमस्कार, मैं हूं आपका अपना अनिल अंजान। आज की कहानी आपको कैसी लगी, ये हमें कमेंट करके जरूर बताएं और इसी तरह के पारिवारिक नाटक देखने के लिए हमारे बिग जोल्ट एंटरटेनमेंट चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करें, शेयर करें, बेल आइकन को हिट करें। एक नई कहानी के साथ मिलते हैं अगले शुक्रवार, हम और आप लोग। धन्यवाद।